कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। जय शिव शंभो। प्रिय बंधुगण, आज भाद्र मास सोमवार महादेव को मंत्र श्रवण कले अत्यंत शुभ होता है। महादेव को आज पूजा अर्चना करी तांकर मंत्र को 108 थर जप श्रवण कले जीवन में समस्त दुख दूर होता है, रोग व्याधि दूर हुए बोली मान्यता अच्छी। तेणु बंधुगण, आसंती पवित्र भाद्र मासरे महादेव मंत्र को श्रवण करने सनातन धर्म सहित जोड़ी हुई रही लिसा महांती मोटिवेशनल लाइफ चैनल को सब्सक्राइब करी वीडियो को गोटे लाइक कर दिंतु एवं कमेंट रे ओम नमः शिवाय हर हर महादेव निश्चय लिखंतु। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य दुःख दहनाय सोमेश्वराय नमः। ओम नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकंठाय सर्वरोगहाराय दारिद्र्य
दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रशूराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः।
ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ നീലകണ്ഠായ സരിപരോഗഹാരായ ദാരിദ്ര്യദുഃഖദഹനായ സോമേശ്വരായ നമഃ. ഓം നമോ ഭഗവതേ രുദ്രശൂരായ
नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सरिपरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय
दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय
सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः। ॐ नमो भगवते रुद्रेश्वराय नीलकण्ठाय सर्वरोगहाराय दारिद्र्यदुःखदहनाय सोमेश्वराय नमः।